जेते भी नागपुरी गीत संगीत देखे वाला चहिता भाई बहन मन ही सबके यासीन मस्ताना बटले बहुत बहुत झारखंडी जोहार है, नमस्कार है, आदाब है, सत श्री अकाल है। तो भाई और बहन मन राउरिन कर बहुत इच्छा रहे कि यासीन मस्ताना कर कोई गीत एल्बम नहीं आवत है और बार बार मोर गीत में राउरिन कर कमेंट आवत रहे। फेसबुक में प्रतिदिन कमेंट राउरिन करत रही कि दादा, राउर एको गो गीत नहीं आवत है, आखिर ऐसा का बात होलक जे राउरे गीत संगीत से दूर हो गई? तो ऐसा कुछो बात नहीं नखे। आज राउरिन कर लिए भरपूर प्यार और दुलार जब राउरिन कर मिले ला तो हमिन अंदर दिल से गदगद हो जाइल। और आज राउरिन कर खुशी कर लिए फिर से यासीन मस्ताना शुरू कर दिलक है। चूँकि कुछ काम में हम बिजी रही, लेकिन राउरिन से दूर नहीं रही। तब चिंता कर कोई बात न है। बहुत खुशी कर दिन है कि राउरिन कर लिए बहुत सारा गीत तैयार करके राखी और सब गीत के बारी बारी से मैं शूटिंग करके और राउरिन कर बीच में लानमू। और आज एक ऐसा गीत कर शूटिंग करे हमरे मनाली है, जेकर में ई गीत में हीरोइन के रूप में साथ दिले हैं सोना जी और ई गीत में कैमरा में भरपूर भूमिका निभा रहे हैं जुगेश महतो जी, जे कि सामने हैं। तो जुगेश भाई से कुछ बात करब हमिन। तो जुगेश भाई, आज कर शूटिंग में कैसन लागत है और के? आज बहुत ही सुंदर शूटिंग होलक, बहुत ही अच्छा लोकेशन रहे, बहुत धाकड़ एकदम। देखल जाए तो झारखंड में पहली बार ऐसा लोकेशन देखे के लिए हमको मिललक बुंडू में जे क्या बात है, क्या बात है! डैम लागे, का डैम लागे दादा? जामगामी, जामगामी डैम। जमगामी डैम और पहाड़। हुंटा पहाड़। हुमटा पहाड़। तो भाई और बहन मन, जमगामी डैम कर जस्ट बगल में हुमटा पहाड़ है, सब कर सीन लेवल गलक है। जुगेश भाई, बताबे। बहुत सुंदर हियाँ कर वादी, हियाँ कर जे लोकेशन, हियाँ कर जे पर्यावरण खास देखे के योग्य है और हियाँ आए के हमने मन गदगद हो गेली। बहुत मजा लागलक देख के और हियाँ कर शूटिंग करके। हियाँ कर लोकेशन के बहुत जल्दी रौर मन के देखे के लिए मिली यासीन मस्ताना कर नवा गाना फ्रेम लवली वाली में। तो बहुत जल्द आवी गाना, रौर मन के सुने के लिए मिली। बहुत सुंदर फिल्माली है, कैमरा हमरे मन कर ली है और यासीन मस्ताना बहुत सुंदर ये गीत के गाले हैं। धन्यवाद। और इतना सुंदर गाले हैं कि मन मोहलेवी रौर मन के भी, काहे कि हमिन सबके सुंदर लागलक। लागलक नहीं दादा? एकदम, बहुत मजा। बहुत मजा आलक और उम्मीद है कि रौर मन के भी बहुत मजा आवे वाला है। बहुत दिन कर बाद यासीन कर गाना आवे वाला है और बाजार फाड़े वाला भी है। तो चलो, जुगेश भाई तो बता दिला। फिर से रौरिन के एल्बम कर नाम बता थी, फेयर लवली वाली। जी हाँ, फेयर लवली वाली। चलो, जमगामी क्षेत्र कर हमार दादा है, उनकर से भी कुछ बात करब। तो दादा, रौरा शूटिंग देखली, कैसन लागलक रौरा? बहुत खुशी लागलक, बहुत सुंदर लागलक एकदम। जमगामी डैम, जमगामी डैम और हुंटा पहाड़ के बीच में ना हमरे डैम पेड़ के आड़ में खड़ा ही और शूटिंग होलक यहाँ और हमरे के भाई सब बहुत बढ़िया से शूटिंग कर ले। तो दादा, और शुभ नाम का लागे? दुर्योधन सिंह मुंडा। दुर्योधन सिंह मुंडा। हाँ। चलो दुर्योधन सिंह दादा, और से मिल के तो बहुत अच्छा लागलक। तब जे है कि हिने घूमे आवे ना कि नहीं, हुमटा पहाड़ देखे, जमगामी डैम देखे? हाँ, घूमे आइला हिंदे। अच्छा, और बाकी जनता मनावे ना कि जनता भाई मन आयल, सब भाई आयल। सब आवे ना? सब। पिकनिक मनाए आवे ना पिकनिक कि? मनाए आयल। चलू, मौके लागेला नागपुरी में पहला ई एल्बम यहाँ शूटिंग होत है। पहला शूटिंग यही इस बार हुआ है। चलो, दादा कर कहना है कि एक भी गीत शूटिंग नहीं हुआ है, पहला हमिन कर गीत शूटिंग हुआ थे फेयर लवली वाली। तो राउरिन भरपूर ई गीत के प्यार और दुलार देवब और राउरिन कर बीच एक से बढ़कर एक गीत लेके मैं आते रहूँ। तब तक के लिए बहुत बहुत झारखंडी जोहार, नमस्कार, आदाब।